करेला कसान के वो करेला कसान के। करेला कसान के वो करेला कसान के। मोरी माया ला बैरी रे राखे तैहा करेला कसान के वो करेला कसान के। पगला बनाए मोला दीवाना बनाए रे, पगला बनाए मोला दीवाना बनाए रे। मोर मायाला बैरी रे राखे तैहा करेला कसान के करेला कसान के। पगला बनाए मोला दीवाना बनाए रे, मोर मायाला बैरी रे राखे तैहा करेला कसान के वो करेला कसान के। तोरे बिना मैं रानी कैसे मर जाऊं, अपना तुराते मोला मैं कैसे भूला हूँ। तोरे बिना मैं रानी कैसे मर जाऊं, तोरे बिना मैं रानी कैसे मर जाऊं। मोर मायाला बैरी रे राखे तैहा करेला कसान के वो करेला कसान के। मोर मायाला बैरी रे राखे तैहा करेला कसान के वो करेला कसान के। मोर मायाला बैरी रे राखे तैहा करेला कसान के करेला कसान के। मोर मायाला बैरी रे राखे तैहा करेला कसान के करेला कसान के।
बैरी रे राखे तैहा करेला शांति करेला शांति मोर मायाला बैरी रे राखे तैहा करेला शांति करेला शांति करेला शांति करेला शांति करेला शांति करेला KKT रिकॉर्डिंग स्टूडियो शेरकापुर बलौदा बाजार। ऑडियो वीडियो व प्रचार प्रसार रिकॉर्डिंग हेतु संपर्क करें। मोबाइल नंबर 8435820150 यानी 8435820150। छत्तीसगढ़ी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को लाइक व सब्सक्राइब करें ताकि हमारे वीडियो पहुंचे आपके पास सबसे पहले। बेल आइकन को क्लिक करना ना भूलें।